जय जगन्नाथ दर्शक बंधु आज भिडियो जानिबा मकर राशि व्यक्तिविशेष मानकर जन्म ठारू मृत्यु पर्यंत अनेक रहस्यमय कथा विषय रे जेपरिकी एमानंकर चरित्र स्वभाव खाद्य रुचि कर्म क्षेत्र शिक्षा विवाह एवं आयुष्य काल एमिति अनेक किछि विषय वस्तु उपरे आज आमे आलोचना करिबा। आशा करुछि आपण मानकु एही विषय वस्तुटी बहुत पसंद आसीबो। एणु आपण मानकु अनुरोध करे कि भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। एहा सहित भिडियोटी को गोटिए लाइक निश्चय करंतु एवं आमर एही चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आस्थुवा बेल आइकन को मध्य क्लिक करि नियंतु। प्रिय दर्शक बंधु मकर राशि साधारणतः तीन भाग में विभक्त करा जाई थाए यथा 21/10 उत्तराषाढ़ा नक्षत्र मकर राशि एमाने हेउछंती मानव गण एमाने राजसिक भक्ति प्रिय होइथांती। 22/10 श्रवणा नक्षत्र मकर राशि एमाने हेउछंती देवगण एमाने धर्मपरायण अटंती। 23/10 धनिष्ठा नक्षत्र मकर राशि एमाने हेउछंती दानवगण एमाने प्राकृतिक सौंदर्य प्रिय अटंती। प्रिय दर्शक बंधु मकर राशि व्यक्ति माने अल्प कथा कहवाकू पसंद करिथांती, आशावादी होइथांती, परिश्रमी होइथांती एवं गंभीर स्वभावर होइथांती, जुक्ति तर्क प्रिय होइथांती, संदेही होइथांती एवं कामुक होइथांती। एही राशिर व्यक्ति माने बहु गुण विशिष्ट अटंती। एणु एमानंकर अंतरर कथा को बुझिबाटा सेते सहज होई न थाए। एमाने हेउछंती धैर्यवान, धार्मिक, कला और विद्यारे रुचि रखिथांती, बुद्धिमान और राजतुल्य अटंती, प्रतापी अटंती, वीर स्वभावयुक्त होइथांती एवं परोपकारी मध्य होइथांती। एही राशिर व्यक्ति मानकर रोग आंठु गंठी बात रोग, हृद रोग, चर्म रोग, स्नायु रोग, हाथ पाद व्यथा रोग, मूत्र संबंधी रोग, वायु रोग एवं पेट रोग होइथाए। एही राशिर जीविका इंजीनियर, सरकारी कर्मचारी, खनिज पदार्थ विक्रेता, कृषि कर्म, व्यवसायी, गृह भड़ाकारी, राजनीति, लेखक, गृह निर्माण, लुहा, किरोसिनी व्यवसाय, कागज व्यवसाय एवं वस्त्र व्यवसाय, कल कारखाना, आईनजीवी एवं ओकिलाती करिथांती। चाकरी किंबा व्यवसाय रे गोटिए स्थान रे रहिबार जोग एमानंकर नथाए। एणु बारंबार स्थान परिवर्तन करिथांती। एथिपाई मध्य चिंताग्रस्त रहिथांती। बहुत धन अर्जन करी मध्य नष्ट करिथांती। एही राशिर व्यक्ति मानंकर शुभ रंग हेउछि कला रंग एवं आकाशी रंग। एहाठारु मध्य नील रंग अत्यंत शुभ होइथाए। एही राशिर अधिपति शनि अटंती। एणु थंडा स्वभावयुक्त होइथांती, खर्ची स्वभावर होइथांती, स्त्री बोलकरा होइथांती किंतु मातृभक्ति प्रिय अटंती। एमाने कन्या संतान युक्त होइथांती, पुत्र संतान कम होइथाए, धनवान होइथांती, बहुत बंधु बा मित्र युक्त होइथांती एवं हस्तशिल्पी होइथांती। एही राशिर ग्रह शांति निमंते लुहा एवं सीसा शनिवार दिन पूजा करी धारण कले शुभ फल मिलिथाए। एही राशि व्यक्ति मानकर विवाह जोग 23 ରୁ 24 वर्ष मध्यरे किंबा 35 वर्ष मध्यरे विवाहर जोग रहिथाए। एही राशिर शुभ बार शनिवार, घात बार हेउछि मंगलवार, शुभ दिग हेउछि दक्षिण दिग, अर्थ एवं सुना पाई पश्चिम दिग शुभ होइथाए। एही राशिर अशुभ दिन प्रति वर्षर जुलाई मास एवं प्रति मासर 8, 9, 12, 22 एवं 30 तारीख अशुभ होइथाए एवं क्षतिकारक मध्य होइथाए।
ଏହି ରାଶି ପାଇଁ ଅଶୁଭ ରାଶି ହେଉଛି ମେଷ, ସିଂହ ଏବଂ ଧନୁ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତି ଅଶୁଭ ଅଟନ୍ତି। ଅଶୁଭ ରଙ୍ଗ ଧଳା ଏବଂ ନାଲି ରଙ୍ଗ। ଜନ୍ମଠାରୁ 16 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୁଖଦାୟକ ଅଟେ। 32 ବର୍ଷ ଠାରୁ 50 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୁଖଦାୟକ ରହିବ। ଏହି ସମୟରେ ସୁଖ, ଶାନ୍ତି, ସ୍ତ୍ରୀ ସୁଖ, ଭୂମି ସମ୍ପତ୍ତି ସୁଖ, ଲଟେରୀ ଲାଗିବା, ସନ୍ତାନ ସୁଖ, କିନ୍ତୁ ପିତା ମାତାଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କାହାରି ମୃତ୍ୟୁ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଅଶୁଭ ସମୟ 16 ବର୍ଷ ଠାରୁ 32 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଅର୍ଥ ସଂଗ୍ରହ କରିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଅଶୁଭ ହୋଇଥାଏ। 42 ବର୍ଷ, 51 କିମ୍ବା 52 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଅସାଧ୍ୟ ରୋଗ ଯଥା ଅଣ୍ଡକୋଷ ଯନ୍ତ୍ରଣା ବା ବୃଦ୍ଧି, ରକ୍ତହୀନତା, ମୁଣ୍ଡବିନ୍ଧା ପରି ଅନେକ ରୋଗ ଦେଖାଦେଇଥାଏ। ଜୀବନରେ ଥରେ କିମ୍ବା 2 ଥର ଅପରେସନର ଯୋଗ ରହିଅଛି। ଏଥିରୁ ଗତ ହେଲେ 50 ବର୍ଷ ଠାରୁ 77 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅତି ସୁଖ ମିଳିଥାଏ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଶିବ ଆରାଧନା କିମ୍ବା ଦୁର୍ଗା ଆରାଧନା କରନ୍ତୁ, ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳ ମିଳିଥାଏ। ଏହି ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଅଧିପତି ଶନି ଗ୍ରହ ହୋଇଥିବା କାରଣରୁ କେବେ ରାଜା ପରି ତ କେବେ ଫକୀର ପରି ମଧ୍ୟ ଜୀବନ କାଟିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ଏଣୁ ଶନି ପ୍ରତିକାର କରନ୍ତୁ ବା ଶନିବାର ଦିନ ଶନି ହୋମ, ଶନି ମେଳା, ଶନି ପୂଜାପାଠ କରନ୍ତୁ ଏବଂ ଦକ୍ଷିଣ କାଳୀଙ୍କୁ ପୂଜା ଆରାଧନା କରନ୍ତୁ କିମ୍ବା ନିତିଦିନ ବରଗଛ ମୂଳକୁ ଯାଇ ସୋରିଷ ତେଲର ଦୀପଟିଏ ଅବଶ୍ୟ ଜାଳନ୍ତୁ। ବର ବୃକ୍ଷକୁ ପ୍ରଣାମ କରନ୍ତୁ। ଏପରି କଲେ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳ ମିଳିଥାଏ। ଗ୍ରହ ଶାନ୍ତି ପାଇଁ ଓಂ ହ୍ରିଂ ହରିହରାୟ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରନ୍ତୁ ଏବଂ ଓಂ କ୍ଳିଂ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ମଧ୍ୟ ଜପ କରନ୍ତୁ। ଏହି ରାଶିର ଲକି ନମ୍ବର ହେଉଛି 3, 6 ଏବଂ 9। ରିଷ୍ଟ ବା ଘାଟି 3, 5, 9, 12, 14, 16, 18, 20, 29, 32, 36, 42, 57, 72 ବର୍ଷ ମାନଙ୍କରେ ଘାତ ପ୍ରତିଘାତ ଦେଖାଦେଇଥାଏ ବା ବିପଦମାନ ଦେଖାଦେଇଥାଏ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ପାଠ ଅପେକ୍ଷା ଷାଠରେ ଅଧିକ ରୁଚି ରଖିଥାନ୍ତି। ପରୀକ୍ଷାରେ ମଧ୍ୟ ପଛୁଆ ରହିଥାନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ଶନି, ରବି ଓ କେତୁ ପ୍ରତିକାର କରନ୍ତୁ। ଏହା କରିବା ଦ୍ୱାରା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ରୂପେ ଶୁଭ ଫଳ ମିଳିଥାଏ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଆୟୁଷ ବା ପରମାୟୁ 21/10ର ଆୟୁଷ 72 ବର୍ଷ 3 ମାସ 24 ଦିନ। 22/10ର ଆୟୁଷ 62 ବର୍ଷ 7 ମାସ 9 ଦିନ ଏବଂ 23/10ର ଆୟୁଷ 87 ବର୍ଷ 7 ମାସ 9 ଦିନ ହୋଇଥାଏ। ତେବେ ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଜିର ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟି କିପରି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାଇବେ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଜିର ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟି ପସନ୍ଦ ଆସିଥାଏ ତେବେ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ ନିଶ୍ଚୟ କରିବେ ଏବଂ ଯଦି ଆପଣ ଆମର ଏହି ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଟନ୍ତି ତେବେ ତୁରନ୍ତ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ ଏବଂ ପାଖରେ ଆସୁଥିବା ବେଲ୍ ଆଇକନକୁ ମଧ୍ୟ କ୍ଲିକ୍ କରିନିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ କି ଆମେ ଯେବେ ବି ଏହିପରି କିଛି ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିବୁ ତାହା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚିଯିବ। ତେବେ ଆଜିର ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟିକୁ ଏଇଠି ରଖୁଛୁ। ପୁଣି ଦେଖାହେବ ଆସନ୍ତା ଏକ ନୂଆ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମକୁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ।